के साले छींकातानी म। जब तक हम शादी नहीं करेन, जब तक हम शादी नहीं करेन संगवारी, तब तक हम बर्बादी हो गेन। कहाँ त लगे हम हगरू मंडल, कहाँ त लगे हम हगरू मंडल 10 एकड़ के जोतनदार, लेकिन तुमन हमर कतका इज्जत करथव दीदी हो, एला मैं जानथव। ए देख काकी कइसे हाँसत हे। काबर इज्जत नहीं करही जी, मंडल के कोन नहीं करही? अउ एक झन हमर घर हे परेठिन, तोर भौजी हो। साले ल या नंगत मारतेंव, या नंगत मारतेंव मैं, हाँ, ओकर हरा गोड़ी ला मैं टोर डरतेंव। ईमान से मैं जब जब मैं घर में आथंव, पता नहीं कहाँ नदारद होथे, ओकर अतच पता नहीं रहय। आय, अइसने में काखर मइन्ता नहीं भोगाही तेला बता। ते बता कका, भौजी घर में नहीं रही तोर मइन्ता नहीं भोगाही? भोगाही गा, टीका वाले कका। ए, बुधिया वो। साले एहू भड़क जाही, आय? थोड़ा चेंज करता हूँ यार। ए, कमला वो! अरे कमला! आ ले ले साले तोला ना, ते हे ए मेर तो आ मंच में। आज तोर हाड़ा गोड़ी ठिकाना नहीं हे। ए, बुधिया वो! कमला! अई, काकर घर के कुकुर बिलाई हो, रात दिन हो गे, एकदम चिल्लावत हे तेहा। बने कहत हे, बने कहत हे, है नहीं? अई, जान तो डलेंव, नाम ले तेला, गली गली चिल्लात हे। अरे कमला वो! अरे आबे रे साले मेरा रे, धुन अंदरे ले कते डहर ले, काय, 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 काय करत हस? अई, का हो गे, एकदम चिल्लात हस? काय कइसे खाऊं बोल तो? आई? ढिंढोरा पीटत हस गली गली? तोर नाम के? हाँ, नाम के। एती आ। काय? मैं अपन गोसैनिन के नाम लेके चिल्ला, गलत करेंव कका? गलत करेंव भाई हो? पूछ, पूछ ना रे। कभी पर प्यार से नहीं पूछते, साथ हो, ए कमला, ए जानू कहिके नहीं पूछते। ओहो। मार के चिल्लात हस। ओहो। जानू, सुन ना। काय? एती आ। काय? मैं बिगड़ तोला प्रेम से चिल्लाएंव, वो कमला, वो बुधिया, वो कमला, वो बुधिया, वो नहीं सुने तब अड़िया चिल्लाएंव। कइसे गा? गवाह हे मन हा, अउ सुन ना। काय? तैं कहाँ गे रहे अतका समय ले? मैं कहाँ गे रहे? हाँ। तैं घर के बुता करत रहे दाई। तैं हा? कचरा घलो करे लगथे, उहिल करे लगथे, त मैं हा जल्दी नहीं आ सकते? अच्छा, तैं जल्दी आ सकते? साले तैं घर में रहेस रे, तैं कहाँ गे रहे तेला हम जानत हन। हमू जानथन कहाँ जाथस तेला। कहाँ गे रहे ले त मैं तेला बता। तेहा? हाँ? ओ बल्लू घर के दुकान में बैठे रहे, भजिया खात रहे, तो नहीं देखे हो तोला? अरे त भजिया खात रहे हर मोर ददा, कहीं त नहीं करत रहे। नैना नैना मिलात रहे, तेला का जानूं मैं हा? काय करत रहे? हाँ? काय करत रहे? तोरो चाला बनी जानथों मैं हा। मैं नैना ल नैना मिलात रहे, है नहीं? देख, कतका पासथे डइकी हा। कतका पासथे ए डइकी तेला देख ले। आय, अउ सुन रे, कलजुगरी। देख कलजुगरा। तैं सरपंच घर जा कोड़ल देथस रे, तत मैं नहीं कहत हंव। तहूं गौंटिया घर जा कोड़ल देथस, त मैं नहीं कहंव तोला। अउ तैं सरपंच घर काबर गे रहे तेला मोला बता पहिली। देख साले कतका गुस्सा हे तेला देख, दिखत के हाड़ा गोड़ा असन माइक वाइक ला फेंकत हे। आय, माइक वाइक ला फेंक सकते हैं, एती आ मोर जगह। मोला तेहा कहत लगे अतका जड़ मंडल पर तेहा लांछन लगाथस रे गोसैनी। तहूं मोर पर लांछन लगाथस। तोला लाज शरम नहीं हे वो। लाज शरम नहीं हे। आय। पहले इसने बोलबे। मैं हाँ, मैं नैना नैना नहीं बनात रहे हंव रे। ओ कंगलू टूरी के नहीं, हाँ? कंगलू टूरा के टूरी के ओकर बनौकी ल बनात रहे ना मना। आई, तो इसने नहीं बताते सुआ होते, हाँ? तब ते पूछते तब वो। तब ते पूछते उसने तब तो वो। सुन ना। आई, महू इसने नहीं कह रहे हो। हाँ, काजी बर गे रहे हैं। हैं? काबर गे रहे? ओ नाती टूरा रहिस नहीं। हाँ, हाँ। ओ पंखा बिगड़ गे रिहिस, तेला बुलाए गे रहों, आत रे, बना देबे कहिके। साले, इसने नहीं कहत बे। तो इसने नहीं पूछते, तो हुआ। अब दुनिया भर के गोठ बात ल तैं छोड़। हाय। मोला लगत हे जम के भूख। त मैं कइसे करहूँ? तोर भूख लगत हे? तैं ह नहीं। हाँ? आज काय तेल तैं जानत हस? काय? हे भगवान, मैं नहीं कोनो मेर डबरी नदिया म जाके मर जातेंव। साले, आज शंकर भगवान के वो काय होवत तेल तैं नहीं जानत रे। माई लोग मन बरत रखथे। तैं माई लोग होके तैं नहीं जानस वो काम ला वो। का कहे? सुन ना। काय? तैं हा बने नहीं, हाँ? खीर पूड़ी भजिया रांधे होबे तेल जल्दी ला, भूख के मारे मोर पेट कलबलावत हे, जा जल्दी ला। लइका मन खा के चल दिस खेले ल वो। कोन खा के चल दिस? लइका मन हा। वो तो बहुत बढ़िया के बात हे वो, लइका नहीं खाही कोन खाही? कइसे फुल्ली वाले दीदी? सुन ना। काय? वो तो बहुत बढ़िया के बात हे। त अतकी मुतकी होही रे। धो मांज के खपल दे हम तो। धो मांज के? खपल दे। अरे एक आध सीथा होही तेला ला ना वो। अउ कुकुर बिलाई दे दे, वो रिहिस तेला। कुकुर बिलाई दे दे। साले एक कुकुर के तोल चिंता नहीं लगिस। काबर चिंता रही? हाँ? ए डहन ओ डहन। तोर घर में एक झन सौंहत गोल्लर असन कुकुर पलत, तेखर चिंता नहीं हे तोला। काबर चिंता रही? ना दीदी? हाँ। एती ओती जाए रथे घूमे ल तेकर काकर चिंता करही या? हाँ या। हाँ या, ये बने कहत हे। हाँ कहन वो हुकारू भरोन वो। बोल ना, बोल ना। मोर बहिनी मन मोला साथ दिही त का तोला साथ दिही? हाँ, हाँ, तोर बहिनी मन तोला साथ दिही एती आ। काय? अब तोर तो आगे दगे तेल कोन काय करही, हाँ? सुन, ना भात नहीं हे कहत हस, ना साग नहीं हे कहत हस, उपरहा मोर संग टेड़गा गोठियात हस, त मैं तोला सोच बताहूँ रे। त महूँ तो सोच बताहूँ। हैं? मैं नंगत ठठाहूँ तोला। साले ला 10 साल हो गे मोला, 10 साल। ए डइकी ला मोला 10 साल हो गे भइया हो। देख ले गहना म कतका लदा हे तेला। चल ना, चल, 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 सेखी मत बता। कतका तेहा लान के पहिरा हस मोला, ए त अपन मइके घर के लान के पहिरे हूँ मैं हा। कहाँ के? मइके घर के। अरे बिछिया कहाँ के साले? मइके के। ऐंठी कहाँ के? मइके के। टोड़ा कहाँ के? मइके के। रुपया कहाँ के? मइके के। नथली कहाँ के? मइके के। अउ मोर दू झन लइका कहाँ के? मइके के। तभे किथंव मैं, तभे किथंव रे साले, वो टूरा अउ टूरी के सकल मोर जइसे कइसे नहीं मिले। आई टारवा, एतना बूता धुरा पूछथस, निकल गे तो। मुंह निकल गे साला, हमर फभित्ता करवा देस। टूरा टूरी ल दूसरा के कहाथे, मइके डहर के कहाथे। मैं मर जाहूं कुआं बउली म अइसन में रे कमला। टारवा, एकदम कइसे पूछथस दई तहूं हा, ते कमाय ल गे रहेस नहीं? गे रहेंव जी। हाँ, त मोर दाई घर छोड़ के ते कमाय ल गे रहे हस। गे रहेंव वो। ऊंचे हो हुआ डिलीवरी। अइसने नहीं कहत, उहें बियाह हों कहिके वो। ये दे भाई, देख छाती ल मोर कतका एहे लगिस हे, छाती कतका मोर गदगद हो गे। एती सुन। काय? आज गोठिया ले ते गोठिया ले, सोधरा गोठिया का। हाँ वो। माँ कसम डांड़ बोड़ी ले ली फेर। सुन, बिकट हो गे चिपिर चापर वो, है नहीं? चंड बढ़ के भी गोठियाए, मन भर के गोठियाए। त मैं किथंव, हाँ? त जल्दी एक कनऊ कहीं बनाए होबे तेला ला। जल्दी ला। नहीं हे त कहाँ के लाहूं मैं हा? अरे जल्दी ला ना बे। एकदम चिल्लाथस दई तेहा। चिल्लाथस दई मई की भुलवार मत। तें ना छत्तीसगढ़ी में ना दई मई की मत भुलवार। मेरा माइंड खसक गया ना तो जानता हूँ आटा माटा सटक ली। मेरा भी माइंड खसक जाएगा ना तो मेरा भी। मैं किसी का नहीं होता फिर। समझ गई ना? तू लाती है कि नहीं रे? नहीं लाती, नहीं लाती, नहीं लाती। नहीं लाती? नहीं लाती। तो हम तुम्हारा ना 12 बजाती। साला तुम हमारे लिए नहीं लाती तो हम तुझे सोच भी नहीं बचाती। कनिहा वनिहा तोड़ दूं क्या इसका? ये पतरेंगी का कनिहा तोड़ दूं क्या मैं? जनता जनार्दन। अरे हुंकारू भरो हाव कहान यार। ए, इसको मारूं क्या? अब तो का होगा? अब छोड़ दे। तैं रे रेडीमेड के औलाद, हमर डौकी डौका झगरा तोर का काम हे रे? काय रे टूरा, नहीं तो तोर जादा नंगत के टटाइस रे। तैं उठ, तैं उठ रे। ए दादा। काय बे? ए दिल देख। ए दिल का देखों, मोर मइता भोगाय। काय? तोर दाई ला ना मैं ह ना इतना मार मारिहौं, जेकर ठिकाना नहीं हे। काय? का होवत हे? मार खवाने हस, का होगे कहि कहत हस? तोला कहीं बताहूं धुन भइगे। जा तोर ददा ल पूछ। आ? तोर ददा ल पूछ के आ। ददा? का होगे? ए मेरा। ए रउलिया माँ। बता ना रे। काय होगे? काय होगे? तोर दाई हा, बेटा, तोर दाई मोला आज भात बासी नहीं दिस, मोर छाती कलप गे, मैं मारत हौं ओला रे। त तैं रांध गढ़ के लाबे साले, रेडीमेड के औलाद। ए कमाए के लाइक दिखथे गा। ए, अरे कमला! त मोला बताबे का होगे? त बतात हौं साले, वो भात बासी मोला नहीं देवत हे, त मारत हौं मैं ओला। नहीं पूछा। पूछ। त वही सोच भाई नहीं कहा, टेंशन में हौं कहिके। त साले बगियाए, साले छुछू मुंह के। काय रे? सुन ना। हाँ? सुनत हस? सुनत तो हौं। दाई, बोला ना। सुन ना। आई वो। काय रे? मैं तोर तीर आथंव ना। हाँ? तोर तीर। त कइसे होगे? मोला बने लगथे दाई। ए टूरा बइहागे तइसे लगथे। त काय घर में काय काय करथंव मोला तहीं बता ओ। ददा मेर जाथंव, त तोर दाई ल पूछ। दाई मेर आथंव, त तोर ददा ल पूछ। साले तोर ठेका ले हंव। ए टूरा पागल हे का? ए का ए डोकरी! अच्छा, चुप ना। अरे चुप हो मोर ददा, चुप हो माई बाप। मोला कहीं पूछे न दे। अरे पूछ, पूछ, पूछ। मैं बीच में काबर होय हंव? मोला काबर होय? बता ना वो। मोला काबर होय? ए बेटा, कौशल, तैं मोर रे एक झन हाथी के सीता कस रे मोर बेटा। साले दाढ़ी वाढ़ी आगे का रे। करथे बेटा तोर दाढ़ी, अरे सुन ना, कौशल। मोला साले तुम्हर दोनों झन के रंग ढंग ले दे। दाई। काय? कइसे कुछु नहीं बताय हस तो? मार खवा ले हस, अब कहीं नहीं बतास का? जा न पूछ के आ पहिली। लबर लबर मुंह ह करत हे, बताय के होथे फेर बताय नहीं। काय कहां ददा ला, काबर झगरा होत हवय? भात साग नहीं देन तेकर सेती मारिस हमला। त दे नहीं देते, कहीं मांगथे दे दे कर। त खा के गे हस का टूरा, कहे के नहीं रिहिस, कहां के लान के देतेंव, बता तो। मोर बर नहीं कहां वो, वो ह मांगथे त दे दे कर किथंव वो। त रही तभे तो दूहूं। सिरा गे। सिरा गे, नहीं हे। तोला काला दिही? चुप बे। कहीं नहीं हे त काला दिही? अरे भात बासी के एक ठन सीथा ल मांगे हंव बेटा, एक ठन सीथा ल रे। त भात ताय किथे वो? त बने बता दो का रे। अउ कुछु हे तोर मन में तहू ल गोठिया नहीं ते हम एतिया नहीं संगत अउ ठठाऊं मैं। हाँ। झगरा झांसी बने बात नो हे। नो हे बेटा, उहू ल मैं जानत हंव। घर में बाढ़े बूढ़े बेटा हंव। दाई। काय? झगरा झांसी बिल्कुल नहीं होना चाहिए। ठाठापुर में देखत हस, गांव भर कतक चिमचिम ले अपन अपन घर में सुनतस, खात कमात, साले अतलन करत हस। साले एकलौता बाप अते करे निकसाला लगा के। बाप ला वइसन नहीं कहा बेटा, वइसन नहीं कहा रे, बाप मन ला वइसन नहीं कहा। कौशल! उमर में। हैं? काय? एक दिन में रोय नहीं हस वो, अब बूढ़ा खानी रोथत हे। त बूढ़ा काल में तोर ददा ह मोर मारही ते फबथे। नहीं देबे त मारही। दे दे कर। अउ तू तुमन तुंहरे तुंहरे में, ये मेर तो या, तुंहरे तुंहरे में बिधुन हव, त मोर बारे में कोन सोचही? काय तोर बारे में बे? हाँ? काय तोर बारे में सोचही? हाँ, साले गोल्लर असन भुकड़त हस तैं, गोल्लर असन भुकड़त हस, अउ का तोर बारे में सोचही कि तो? भुकरे म हो जाही, व्यवस्था करे लगही, भुकरे म होही गा। त तोर का व्यवस्था करबो, तेला बता ना गा। तोर करा नइ बतांव मैं आयो। त काखर कर बताबे? त जा दाई, तोर दाई ल बता, जा का व्यवस्था तेला बता तोर दाई ल जा। काय? मोर व्यवस्था ल बतावंव। ले न बता ना। मोरो करो ना। काला करही रे? हाँ? काला? उसने। का वइसने? मोरो बिहाव उहाव कुछु सोचहू त। अई, सही बात कहत हो। दुरिहा ल कहा नहीं फेर हंडी। काय सही बात कहत हे, काय सही बात कहत हे? साले चिपरा ना, नानचुन लइका हे, ते ह सही बात कहिके किथत हे वो। अई बने कहत हे, मोरो बिहाव कर दे कहिके। त वो बिहाव करे के लइक दिखथे रे तोला रे? ते बता, तोला कहीं जचथे फबथे वो बिहाव करे के लइक हे? हाँ, वो हो गे बिहाव करे के लइक। तुमन जानहू, मैं जानहूँ, मैं हा। हाँ? तुहला, तुमन हा होय हा त लइका कस लगत हव। साले मैं अपन दुख ला जानहूँ। ए, कौशल। बाकी सब बना लूँ ददा, तुम बिहाव मोर करो। ए बेटा, त कस रे, बिहाव करबो करे बर, पर बेटा, अइसने खेल ठकथे बिहाव रे। अरे, नोनी खोजे लगही कोनो मेर रे, बहू खोजे लगही, तब तो होही तोर बिहाव। काबर जियत हस? तैं नइ खोजबे? ए, डोकरी, काय? टूरा अब जिद पकड़ ले, कइसे करबो? बिहाव करबो न ओकर। अइसे? हाँ। ए। रात कन घर के बुता ल घलो करही, बहू आ जाही ते। बेचहूँ त बेच भले दूँ, फेर मोर बिहाव करो। ए, कौशल, एती आ। मैं तोर बिहाव करहूँ, ठीक हे? लेकिन मैं तोर बर 16 आना बहू खोज के मैं आवत हँव। जब तक महतारी बेटा तुमन घर डहर जाव, हाँ, तुम घर डहर जाव। मोला आज पंचायत में आरो मिले रहिस, हमन पंचायत में बइठे रहेन त वो किहिस हे, फलाना गांव में जाबे ठाठापुर में, उहाँ एक झन के टूरी हवय, 16 आना लइका, बिहाव करे के लइक। त तुम तो महतारी बेटा घर डहर जाव, मैं आत हँव। चल ना। तैं जा, है नहीं, मैं आत हँव बेटा, है ना? हाँ। चल गा, अब टूरा के कइसे करबे रे भाई, खोजे ल लगथे, आय, नहीं साले छाती में चढ़ के मूंग दल दिही, आय, चल चले जा रे भाई। साले इखर मार गर्दन के चक्कर में साले हमर पागी पटका घलो छूट गे। रुक जा भगवान, 2 मिनट। ओहो। अब ये दे रहा कोनो नहीं है दादा। अब मैं ठाठापुर में मैं कोन ला पूछंव, कइसे पूछंव? आय बर तो आ गे हंव ये गांव में, आय, अब कइसे पूछंव मैं ह काखर घर नोनी बने असन हे कहिके, आय? ए दे मेर कोनो नहीं है रे, यही में निपट लेथंव। ए, दादी। ओए, राम राम, रुक, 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 रुक। आ। ए, दादी। ओए, रुक तो अरे, सुन तो ले महाराज। काय ले, जल्दी बता भाई। अरे, पू पू मत करना, उठ तो। काय, काय ले बता जल्दी। अरे, मोर बात ला सुन ले रे भैया। अरे ना, त का बात हे? अरे, मैं हाँ, हाँ। आरो में मिले हे कि ठाठापुर में तुंहरे गांव में बढ़िया बिहाव करे के लइक नोनी हवे किथे। आय, अउ मैं हा तोला पूछत हंव, काखर घरे सुग्घर असन नोनी कहिके गा? अइसे बात हे? त जी। वो तो मोरे घर हे जी। आय? बात हे दादा, सगा आवत हे त मोरो बेटी हो गे हे, जमा लेथंव। त ते एमे काय पू पू करत रहे जी? भाई गे, तोला देखे महाराज के पूरा बंद हो गे घलो। ए दे, ए दे किथे सोल, त कस जी तोरे यहाँ हवे जी? हाँ। आय? त चल लेग रे भाई। वाह, वाह, चलो तो ये अच्छा बात हे। आय? सगा, चल, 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 चल। नेकी अउ पूछ पूछ। हाँ, हाँ। अरे चल रे भाई। चल, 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 चल। ए, ए मेरा, ई हरे हमर घर। वाह, ये तो एकदम ठाट बाट हे जी, ठाट गौंटिया अउ ठाठापुर के तुमन तो। नो, हाँ, एकदम गरीब हंव। आय? सगा। गरीब हो? हाँ, हाँ। त ले रे भाई, कोन हे बेटी माई तेला बुला रे भाई, देख लेबो एक नजर। हाँ। ए, राधा, ए राधा, पानी धर के आ बेटी। बइठ, बइठ, बइठ। पाँव पर ले। ए सगा, इही नोनी हरे। इही नोनी का? हव। ओहो हो। जइसन मैं खोजत रहेंव, तइसन हीरा असन मोला बहू मिलत हे, तइसे लगत हे। ए जी, ओए। सुन ना। हाँ। सच में तोर इही बेटी हे गा? हाँ, मोर इही बेटी हे, पर लइका कइसने हे? मोर लइका? हाँ, हाँ। मोर लइका ला तैं पूछे महाराज, हाँ। त मोर लइका हा सुग्घर बरदी चराथे एकदम। अइसे का? गांव के नहीं, घर के पहाट ला चराथे महाराज। अउ तैं तो जानत हस। हाँ, हाँ। पड़ोसी गांव के महूं कइसन घर के ठाट बाट मंडल आंव। हाँ, हाँ, सुने रहेंव ना। सुने हस? उहीच हरस ना? हे ना? बस उहीच हवय हगरू मंडल। वाह, बढ़िया बात हे सगा। हे नहीं? हाँ, हाँ। हगरू मंडल कहात लगे मही हरंव, मोला। हाँ, हाँ। तोर लइका 16 आना पसंद हे समधी महाराज। मन आगे हे। आज ले मैं तोला समधी मानत हंव मैं हा। अइसे का? ठीक हे? हाँ। अउ सुन ना। हाँ। मैं तो किथंव, ये मौका ला काय गंवाय जाय, झट मंगनी पट बिहाव। ए, सुने जी? हाँ जी। त मैं किथंव आजकल तो फोन के जमाना घलोक हे महाराज। हाँ। हे नहीं? हाँ, हाँ, हाँ। मैं किथंव आजे तेल, आजे मैं, अउ काली बरात लेके तोर अंगना मा आबे। मैं आहूं। अइसे का? हाँ। चट मंगनी पट बिहाव। चट मंगनी पट बिहाव। वाह, वाह, त सुन ना, त आप मन हा ले जावव। हाँ, हाँ। काबर महूं ला सगा सोदर ला नेवते हाँ, निमंत्रण दे भाई, महूं दूहूं। अउ मैं तैयारी करके अपन घर में। तैं तोर घर में तैयारी ला कर। हाँ। अब महूं ला सगा ल नेवते लगही सगा। हाँ, हाँ, ले, चल, ठीक हे। जोहार। ए, कौशल! अरे, ए, कौशल! कौशल! ए बेटा! सुन ना बेटा, माँ कसम, मैं बुढ़त काल में कहत हंव, माँ कसम। अच्छा। बहुत 16 आना बहू मिले हे बेटा तोला। तोर बर बेटा, छाती मोर चौड़ा होगे, छाती मोर चौड़ा होगे बेटा। अउ सुन, तोर जतका साथी होही, संगवारी होही, तेला तैं निमंत्रण दे दे। अउ सुन, आजे चुलमाटी घलो आही हे ना, ध्यान में रखबे बात ला। आजे चुलमाटी निकलना हे, ध्यान में रखबे। त तोर जतका संगवारी तेला नेवता दे अउ तुरंत घर डहर आ, मैं तैयारी करत हंव। निमंत्रण दे के आ, मैं घर डहर तैयारी करत हंव। फुदरू, ये फुदरू, सुन ना, हमर घर चुरमाटी हे, सांझ कन आबे, आय? व्यवस्था हे ना? ठीक हे, चल, तुंहर घर डहन आहूं, तेहू डहन ला कहि देथंव यार। चिमनी, ये चिमनी, हत रे तोर मुंह म आगी लगे कोतरी। तुंहर गांव म आके मैं हा लजातेंव त तिही लजाथस, फबथे बा। आय? हमर घर सांझ कन चुरमाटी जाही, संझा आबे, नाचबे, आय? आय वो, त ले, मैं हा निमंत्रण दे काम करत हंव, निमंत्रण हे मोर डहन ले, सांझ कन आहू, आय? हे। तोला माटी कोड़े ल, तोला माटी कोड़े ल, धीरे धीरे, धीरे धीरे अपन भाई ल दे, धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे अपन भाई ल दे, धीरे धीरे। तोला साबर धरे ल, तोला साबर धरे ल नइ आवय नी, धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे अपन भाई ल दे, धीरे धीरे, धीरे धीरे अपन भाई ल दे, धीरे धीरे। तोला बरा बोहे ल, तोला बरा बोहे ल नइ आवय रे, धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे अपन भाई ल दे, धीरे धीरे, धीरे धीरे अपन भाई ल दे, धीरे धीरे। ए, दमाद! ए जी! ए दमाद! काय? तुम हा, हाँ, अइसना काम ला करत रहू, हाँ, आय, त तेल हरदी काम ला कतका समय चढ़ाहू? ए, बेटी, एती आ। टूरा ला त जल्दी धर के ला बेटी, तेल हरदी काम ला तो चालू करा वो। त चुलमाटी ला खनते रहू बेटी। त जल्दी टूरा ल धर के ला के जल्दी जा, जल्दी जा। तेल के काम ला चालू करो रे भाई, जाओ। रामे मोला खन के, रामे मोला खन के, दाई तेले वो चघते हैं, दाई तेले वो चघते हैं, अरसा के दिया ना मोरे होवत हे। अरसा के दिया ना मोरे होवत हे। ए बेटी वो, ए बेटी, सुन, ओला अंदर ले जाए के जरूरत नहीं हे लइका ला। ए दमांद, तहूँ आ, तोर संगवारी घलोक बुला, बुला, तोर संगवारी घलोक बुला। लइका ल पर्रा बोहाय बढ़िया बात हे वो। ओला बइठार के रख पहिली, ओला बइठार पहिली। वइसना नहीं करे बेटा, ते रख, एला सुग्घर बइठार। एती आओ तुमन हा। कस जी, मैं तुमन ला ए किथंव, आय? हमर समधी काय के तोला जानत हस? हमर समधी काय के हमला? संजकेरहा ले आहू बरात, ट्रैक्टर दुहूं केहे। काय दुहूं केहे? ट्रैक्टर। स्कूटी देहूं केहे, अपन बेटी के चढ़े बर गा। हमला त नइ चाहिए बहिनी, हमला त बिल्कुल नइ चाहिए भइया हो, लेकिन समधी महाराज केहे, बेटी ल दुहूं दहेज में कहिके, हे नहीं? तो का यही कहत रहे गा? आय? धान दुहूं, ट्रक दुहूं कहा? हाँ, वो ट्रैक्टर कहत रहे नहीं, ओकरो बर मना करेंव मैं हा। मैं केहेंव मोला नइ चाहिए केहेंव मैं, कहत लगे हगरू मंडल जी, हग देबो साले पलपला जाही। हे नहीं? लेकिन वो किहिस, मोर दमांद जोतही किथे, बने रे भई जोतही। सुन ना, बादर टिमटिमावत हे, ए बेटी, ए दमांद, लइका ल कपड़ा ला पहिनाव जल्दी, बरात के तैयारी करना हे। अउ रही बात, कस जी, एकलौता लइका हे, त बाजा वाजा लगा लेतेन का? हे नहीं? चर्चा म मैं सुने हंव, चर्चा म मैं सुने हंव, चकनार के बैंड बाजा बहुत अच्छा हे कहिके, हे नहीं? त कस जी, पीलू, ए पीलू दादी। कोने गा, कोने गा, कोने गा? अरे मैं बोलत हंव भइया पोकर्रू मंडल। सुन ना। हाँ। मोर एकलौता लइका के मैं शादी करत हंव। तोर एकलौता बेटा के शादी करत हस? त जी, अउ तैं जानत हस मैं कोन हंव? हाँ भाई, तैं हगरू मंडल। हगरू मंडल गाँव के गा। त मैं तोर बाजा ला बरात बर लगाहूं कहत हंव, कतका म लगबे किथंव? का होही, कोई बात नहीं, हम लग जाबो। कतेक में? भाई जी, आप मन हर लगा डरे हो। तैं बोल तो सही गा। सही में? तैं बोल ना भइया। अब तैं कहत हस तो। हाँ, त बोल ना गा, जल्दी बोल, समय नइ हे मोर पास। हाँ भाई, हो, बतात हंव ना, बतात हंव ना गा। हाँ, बोल। का हे कि थनऊ गाँव वाले आइस हे, लगाए बर मिलत नहीं पटिस तो। हाँ। अब तहूँ आए हस आखिरी में। हाँ। तो मोर ख्याल से 22,000 दे दो जी। 22,000? 22,000 कहत हस पीलू भइया? बाप पुरखा देखे हस एको घांव? आय? बाप पुरखा देखे हस ओतका कन पइसा दे हे? यार, तैं सोच समझ के बात कर यार, मोर बाप पुरखा, मोर बाप के नाम ला मत रख तैं, हाँ? आय? आय? हमला कहिथे जी, कहत लगे हम हगरू मंडल, पीलू भइया। हाँ, बोल ना। 10,000 में लगाबो त नइ बनही जी। 10,000 में? 10,000 में जी। लगे बर लगहूं, लेकिन सुन। हाँ। के घंटा, के दिन, के रात बजाना हे? अरे बस, बरात ला परघाना हे ददा, ओतके काम हवे। मंडल। बरात ला परघाना हे ततके बेर? अउ नचवात लेगना हे। अइसे? बस, बस, बस। ले ना वो 5,000 में बन जाही तो। अउ सुन ना, पौवा पानी तो नइ लगे ना? आय? तोर साथी मन बर पौवा पानी। लगथे ददा। त के ठन लग जाही, उहू ल बता दे फोड़ फाड़ के। हमर में छह झन आबे। छह झन? अउ छह पौवा लगही। छह पौवा अउ 10,000। डन हे? मैं डन हे। ए दमाद, लइका ल तैयार होगे? होगे? त चलो अभी शुरू करो, चलो बरात चलो। बजाओ। हाँ, बताओ। मोर झन ना। हाँ, बता। नाचे बर जोकर परी घलो हवे। ओ नइ लगान जी, हमर मेर काफी, हमर दमाद बेटी अउ हम काफी हन। हम नाच कूद लेबो। अइसे का? हाँ, त चलो, चलो, चलो। तोर बाई घलो नचवा लेबे। आय? ए, सुन ना, ए दे हरे देख हमर समधी घर। ए हमर समधी के तरफ जात देख, कइसे हे? जोरदार समधी बना हे मैं, हे नहीं? अरे झन पूछ ददा तैं हा, बिकट छाछा पाला वाले हमर समधी हा। अलवा जलवा घर ला हमर एक झन लइका बर मांगबो जी। आय? ओमन खाना खाए बर बइठे बेटा, खाना खाए बर बइठे, पंगत हे हो रे। मिक्सचर खा के लगथे बरतिया मन आगे कलबिल कलबिल करत हे दादा। ए, समधी। अरे महाराज। जोहार ले। ए जी, हम 12 बजे के पहुंचे हन समधी तोर दरवाजा में, पूछ लेते हमर बेटा के संगवारी ला। अइसे का? हाँ। ले त जादा विलंब नइ करत हंव, है ना? विलंब मत करते, हाँ। हाँ, हाँ। जल्दी ते ह नहीं, हमर समधी ला, अउ ओकर संगवारी ला, ओकर नोनी ला तोर, जल्दी ते ह भइया, एक काम के देख सिलसिला ला। ए रानी, ए डोकरी, लइका ल जल्दी तैयार करके लाओ। ए सियान, हम नाश्ता उस्ता कर डरेन, हम घर जात हन। नहीं, सुन ना बेटा। हाँ, खाओ, लाड़ू खाओ, अभी मांदी। अभी अंदर जाबो ना, घर ढार जाबो, अभी खवाही पियाही ना हमला। अच्छा, दहेज के सामान ले जोरे बर कहत हो। हाँ, हाँ, हाँ। जल्दी बुला रे भाई, है ना? ले आओ, ए डोकरी, ला लइका ला। ओ नहीं के? का होगे जी? उठा, उठा, उठा। ए, मैं तुमन ला एकरे सेती केहेंव ना, कानो कान समझाय हंव मैं। बेइज्जती मत करवाहू कि तुमला कानो कान केहेंव, ए टूरा ला संभाल के रख। ए बेटा, तैं अभी कइसे करत रहे बहू का आगू? ए समधी, दारू उरू पीथे का दमांद ह? अरे नहीं गा, का? ओखर स्टाइल हे वहाँ। स्टाइल हे? जब का हे, गाय चराय जाथे वो नहीं? हाँ, हाँ। जब बिधुन हो जाथे, अइसे का हे, घोलंडथे गैया माता की के? हाँ, हाँ, हाँ। बस, दारू नहीं पिए मोर लइका राधा स्वामी वाले। अइसे का? हाँ, ठीक हे, ठीक हे। महाशिवरात्रि हे, का गलती करे हंव? तैं कुछ नहीं करस बेटा। ए, समधी। ओए। तैं एती आ मोर डहर। हाँ, हाँ, हाँ। तोला लुकाए छिपाए वाले बात नहीं हे, सुन। हाँ, हाँ। देख, समय देख, कइसे होवत हे। हाँ, एकदम पंगपंगा गे। पंगपंगा गे। हाँ, है नहीं? हो गया, हाँ। अउ मैं किथों टिकावन के काम ला जल्दी बैठाव किथों। हाँ, हाँ। ए डोकरी, ए रानी, टिकावन के काम टिकावन के काम ला जल्दी बैठाव, अइसे कहत हंव मैं वो। अउ सुन ना, ओए। ए जी। ओए। बैठो बेटा। ए, समधी। हाँ, हाँ। सुन ना। काय? ए देख कोन ए जी? ओहा? तैं एती आ जा। ओहा मोर बाई ए। ए कोन ए? मोर बाई। तोर बाई हे का? हाँ। कहीं हे? वाह। ला कुकुर के पूछी ल धरहूँ। ए हो, ए हो, ए हो। काय बता? सुन ना। बता ना त। तैं बिकट एकदम सुग्घर दिखत हस रे भाई। सुग्घर दिखत हन त अपन बर हन रे भाई। समधी। ओए। सिरतोन बता ने कोन हे? अरे तोर समधिन मोर बाई हे जी। तोर बाई हे मोर समधिन हे? हाँ। ले तैं ओती जा। ले गोठिया, का गोठियाबे भाई? ए हो, सुन ना। काय? माँ कसम, मैं तोला का बतावंव, मैं त अइसे लगत हे कि लइका मन साथ साथ हमू मन भौंरा लेतेन का। ले, वाह नियत खोट्टा समधी। नहीं, मैं वइसन कुछ नहीं केहेंव मैं। अभी बिहाव रखवा दूं फेर। अरे मैं बिल्कुल कुछ नहीं केहेंव भाई। सुनो ना, तैं कहाँ बिलवा विलवा सन शादी कर ले हस किथंव? अब हमर दाई ददा मन जइसे किस्मत म लिखे रहिस तइसे करिस रे ददा। नहीं, नहीं, ददा नहीं। नहीं, तोला नहीं कहत हंव। ओला कहत हस? नहीं, ए मोर, अइसने बोलत हंव मैं। अरे चुप ना बेटा, चुप तो रे। अरे मैं ह ना बात ला समझात हंव बेटा। काय? चुप, चुप, चुप रहते हैं, चुप। ए, सुन ना जी, ए हो, आओ तो। ईमान से ते करिया करिया ल काबर शादी कर ले? दूरिहा घुच के रहा, छुआ जाही कहिथों। छुआ जाही? नरियर दे देबो ना। नरियर दे देबो त नहीं बनही जी। सुन ना। ए हरियर मड़वा म छुआ जाथे तबो चलथे कहिथे। एती आ ना पहिली। हाँ। हमर डोकरा हमर बर लाखों में एक हे गा जाने। अइसे? वाह रे सती अमसैया, त टिकावन के काम ला चालू करो, चल। देखे समधी। मान गया समधी, मान गया। ले ठीक हे, चल ले टिकावन दे। कहाँ हे? आगो, हमर सगा मन टिकावन। जिस जिस माता बहनों को टिकावन टिकना है, आ सकते हैं। जिस जिस माता बहनों को टिकावन टिकना है, आ सकते हैं। हमारे ठाठापुर के जितने भी भाई बहने हैं, आकर टिकावन टिक सकते हैं, सबको यहाँ मन सादर समर्पित है। अच्छा, बिसौहा के तरफ से 20 रुपया टिकावन में। नेताम परिवार के तरफ से 10 रुपया टिकावन में, जोरदार ताली। लाखों मंडावी के तरफ से 10 रुपया टिकावन में, जोरदार ताली। राम जी भैया की तरफ से 10 रुपया टिकावन में, जोरदार ताली ओखरो बर। कमलेश भैया की तरफ से 10 रुपया टिकावन में, जोरदार ताली। फूलराम साहू के तरफ से 10 रुपया टिकावन में, जोरदार ताली से स्वागत है गुरु। नाम बताओ। धन्नू साहू के तरफ से 10 रुपया टिकावन में, जोरदार ताली से स्वागत। अशोक कुमार यादव के तरफ से 20 रुपया टिकावन में, जोरदार ताली। जितने भी मेरे भाई बहन हैं, सब टिकावन में टिक सकते हैं। चेतन के तरफ से 10 रुपया टिकावन में, जोरदार ताली। राज मंडावी के तरफ से 10 रुपया टिकावन में, जोरदार ताली। पिंकी के तरफ से 10 रुपया टिकावन में, जोरदार ताली। रवि के तरफ से 10 रुपया टिकावन। ललन दुर्वे के तरफ से 20 रुपया टिकावन में। द्वारका घनश्याम के तरफ से 10 रुपया टिकावन में, जोरदार ताली। टीकम साहू के तरफ से 10 रुपया टिकावन में, जोरदार ताली ओखरो बर। शिवराज मरावी के तरफ से 10 रुपया टिकावन। मंटू नेताम के तरफ से 10 रुपया टिकावन, जोरदार ताली। गौरव मंडावी के तरफ से 10 रुपया टिकावन। बहुत धन्यवाद लगत हे, धन्यवाद मेरे सब। काजल कुमारी के तरफ से 20 रुपया, 51 में जोरदार ताली। सुफियान मंडावी के तरफ से 10 रुपया, 51। ग्राम पुटेली राजापारा वाले के तरफ से 20 रुपया, 51 में। मुन्ना बेटा के तरफ से 10 रुपया, 51 में। हमर भतीजा के तरफ से 10 रुपया, 51 में। रोशनी दुर्वे के तरफ से 10 रुपया, 51। रोशनी दुर्वे, राजू मंडावी की तरफ से 10 रुपया, 51 में। जोरदार ताली। आशीष के तरफ से 10 रुपया, 51 में। ये जम्मो झन मोर बहिनी अउ मोर भाई मन ला, मोला तो एकदम लाद दे यार, दहेज में तइसे लगथे। आय? ए हाँ, संडू मंडावी। संडू मंडावी की तरफ से 10 रुपया, 51 में, जोरदार ताली। ये 20 रुपया बेटा, ओकर कुटुंब परिवार की जय। आय गौरव बोहरन के तरफ से 10। ए जी बाजा वाले हो, मैं तुमन ला फालतू में नहीं लगाया हूँ, है ना? थोड़ा चालू करो ना यार। ताजी। राहुल मरावी के तरफ से 10 रुपया, 51 में, ओकर श्रद्धा भक्ति की जय। नयन नेताम के तरफ से 10 रुपया, 51, जोरदार ताली से स्वागत। धन सिंह के तरफ से 20 रुपया, 51 में, ओकर श्रद्धा भक्ति की जय। सतना ग्राम नवागढ़ के तरफ से 20 रुपया, 51 में, जोरदार ताली से स्वागत। मुझे रामपुर में बाल विवाह हो रहा है करके सूचना मिला है। मंगलू कौन है? आय? मंगलू? मंगलू त मैं ही आंव साहब। ए, कोन हे चश्मा वाले हे? मंगलू कौन है? मंगलू त मैं हों गा। आय? कुंजू, ए पैसा हा बिकट मिलत हे, लेकिन ये चश्मा वाले कोन हे? हमें बोलत ना बेटा, पैसा कहाँ है रे? सुनिए, सुनिए, दे दे। कुंजू मंडावी की तरफ से 10 रुपया। मेरे तरफ सुनिए, इधर आइए। का हे, बता न गा। लड़की के पिताजी कौन है? लड़की के बाप तो वो हवे। इधर आइए। और तुम कौन हो? मैं तो लड़का के पिता हों गा। मतलब शादी हो रहा है। त जी, बड़े बड़े मूछा वाले हम। त? सुनिए। हाँ। लड़की का उम्र कितना है? लड़की के? अब उम्र कितना हुआ है? पूछ रे भाई। मंगलू, लड़की का उम्र कितना है? 16 साल। और पोकर्रा मंडल? हाँ, मैं तो मंडल हों दादा। लड़का का उम्र कितना है? ओखर भाई के साले 16.5 साल चलत ओखर। 16.5 साल। हाँ। त बने बतात रहे साले, 16.5 साल रे बेटा। ते चुप, चुप तो रहते रे। मैं था रे, मैं। चुप, साइलेंट। हाँ। और मैं कौन हूँ बताऊँ? तैं ह कोन होबे जी, तैं ह खाना खाए ला आए होबे शादी बिहाव में। अच्छा, बफर सिस्टम। त जी, हम बफर सिस्टम रखे समधी। अरे, एती आ, दोनों समधी अंते त हम लोग दहेज में लाद दे समधी। मतलब खर्चा ताबड़तोड़ है। आय? खर्चा भी ताबड़तोड़ है। अरे झन पूछ। खजवात हे। सुन ना, ये कोन हे तेला कहिथंव मैं, ये बीच में भांजरी परइया कोन हे हमर घर में? दोनों समधी निपटो भाई। है नहीं? काय हो? मुझे सूचना मिला है, हाँ, आंगनबाड़ी वाली महिला की कार्यकर्ता के माध्यम से। अच्छा। कि यहाँ बाल विवाह हो रहा है। कैसे बाल विवाह हो साले, जवान जवान टूरी टूरा हे यार। ये अउ सुने, सुने। हाँ। मैं कहूँ बताओं? हाँ, बता न गा। कवर्धा एसडीएम। काय? शादी रोकना है। शादी ला? शादी रोकना है क्योंकि बाल विवाह हो रहा है। आपको पता नहीं है क्या? शासन प्रशासन में सख्त निर्देश है कि बाल विवाह करना कानूनन अपराध है। अरे हाँ मोर ददा, बाल विवाह करना कानून अपराध है। त मैं किथों ये बच्चा लगथे गा। बच्चा लगता है? ये देख। वो बच्चा किसका है? आपका बच्चा है, आपको पता नहीं है? 16.5 साल चलत गा उम्मर हो गे एखर तो गा। 16.5 साल। तो? मतलब आपको पता नहीं है। अरे भाई। इधर आ। ओए। हेलो, इधर आइए। सुनो, सुनो। अरे चुप रहा ना बेटा, मैं निपटत हँव गा। आय? अरे पूरा हूँ बचा मैं, हाँ, तैं चुप रहा। तोर पर आँच नहीं आन देंव। हेलो, मंडल। ओए। आपको पता नहीं है, लड़की का उम्र 18 वर्ष। ए, बिहाव करे के लइक? अभी लागू नहीं हुआ है, ठीक है? केंद्र सरकार बोल दिए है, अभी लागू नहीं हुआ है। लड़की के उम्र? लड़की के उम्र 18 वर्ष है। अच्छा। और लड़का का 21 वर्ष है। और हमारे केंद्र सरकार ने और एक आदेश निकाला है, अभी लागू नहीं हुआ है। अच्छा। लड़की का उम्र 21 वर्ष। अच्छा। ठीक है? हाँ। तो अभी तुम्हारे में लड़के भी नादान है, लड़की भी नादान है। त कज्जी? शादी रोकना पड़ेगा। शादी रोकना पड़ेगा? शादी रोकना पड़ेगा। सुनो, सुनो। हाँ। ये बताइए, हाँ। आप अगर कच्चे घड़े में अगर पानी डालोगे तो फूटेगा कि बचेगा, बताओ? फूटही साहब। उसी प्रकार इन लोगों की भी उम्र कम है। हाँ, ऐसे तो शादी रोकना पड़ेगा। रोकना पड़ेगा। शादी रोकना पड़ेगा। और ये भी है, हाँ। अगर शादी नहीं रोकोगे तो मैं पुलिस वाले को बुलाऊंगा, आपको अंदर करा सकता हूँ। दादा। और सुनो, इधर आइए। ए साहब, एक साहब। हाँ, बोलिए। वो टिकावन दे तेला वापस करे लगे। सबको वापसी करना पड़ेगा बेटा। चुप तो रहा। सुनो। कैसा कैसा ये मोर परिवार में पल गे दादा। अच्छा, ये बताइए, ये बाराती वाले लोग आपको दहेज वहेज में कुछ मांगा है क्या? हाँ साहब। चुप है। क्या क्या मांगा है? मांगे हम? कार मोटर ऐसे कहत रिहिसे। मैं केहेंव गरीब आदमी, पतरी में गोड़ ल धो लूँ, ऐसे के दोना में गोड़ ल धो। बने बने मोर पोल ल फोड़त हस। कार, मोटरसाइकिल और पैसा वैसा? पैसा वैसा तो नहीं बोले हे। थथमतास कार हद दे। नहीं, नहीं साहब। बने पोल ल फोड़त हस मोर। एक ठो 12 चक्का ना हकी। सुनो मंडल। साहब। अब तो आपको ना 10 साल का सजा हो सकता है। अरे मैं क्षमा चाहत हूँ मोर दादा, मैं क्षमा चाहत हूँ मोर भाई बाप। तोरो कुछ है? तो हमर उद्धार कैसे होही तेला ते बता रे भैया। बता रहा हूँ मैं, आप बोलो। ओ ट्रक में अभी 12 चक्का। तैं चुप तो रे, तैं चुप, तोर काम ला बनात हँव। ओ 12 चक्का ट्रक ना कि तेन में पूरा सोना चांदी भराइस हे। अच्छा। चुप। ते कोन अस ओखर? दमांद होबे लगत हे। तो? अच्छा, चुप, चुप तो गा, चुप तो मोर दादा, तैं चुप ना गा। हाँ, ए साहब। मंडल, इधर आइए, बताइए। त मैं ये कहत हँव। हाँ। त सगा ह, सजन अच्छा मिले मोला। अच्छा। त मैं कहत हँव ये शादी ला रोक देते हैं। शादी रोक दो, है ना? हाँ। उनके उम्र होने दो, उसके बाद आप शादी कर लेना। मतलब अब का है, थोड़ा 1-2 साल बचे हे, त उम्र पूरा हो जाही, त बैसाख में मढ़ा देबो। बिल्कुल, बिल्कुल शादी कर सकते हैं। है नहीं? उम्र हो जाएगा, बिल्कुल शादी कर सकते हैं। अगर, सुनो, सुनो, अगर शादी नहीं रोकोगे तो आप लोग को फिर नहीं, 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 नहीं साहब, हमला गलती नहीं करना है। शासन के निर्देश से हमला बिल्कुल पालन करना है। ये हमरे लिए, ये कोई दूसरा के लिए नो है, हमरे लिए साहब। सुनो बेटा, तू कुछ चुप बे। सुनो मंडल, एक सेकंड। बेटा, कुछ बोलना चाहत हस? आजा बेटा, आजा बेटा, आजा। ए बेटी, तैं रहा वो जगह। ए साहब का कहा तेला पहली देख। कुछ बोलना चाहत हस? कुछ बोलना चाहत हस बेटा? मैं भूसा के आवत जावत रहूं तो बनही। का है साहब? का भूसा गिरे, का भूसा गिरे? मोबाइल के जमाना है, बात कर सकत हस, कोई दिक्कत नहीं है। है ना? हाँ। रो मत वो, रो मत, मैं मोबाइल में गोठियावत रहूं और समय कुछ समय आवत घलो रहूं। ए बेटा, वइसन नइ कहाय रे। ते, हाँ बेटा, ते चुप तो रह रे। साहब, ए साहब। बोलिए। त हमन हा घर दुआर डहर जान। बिल्कुल, बिल्कुल। अउ हम क्षमा चाहत हन साहब आपो से, अउ क्षमा चाहत हन हम जनता जनार्दन से। हमला पता नहीं रहिसे कि वाकई में ये उम्र में शादी करे जाथे अइसे करके, लेकिन हकीकत में साहब बतात हे कि 21 साल लड़का के, है ना साहब? साहब, 21 साल लड़का के। हाँ। अउ लड़की के। और लागू हो जाएगा ना, हाँ। तो बेटा आपको 25 साल में भी करना पड़ेगा। अब वो बाद के बात हे साहब, लेकिन नहीं समधी, भइगे जी, एखर उम्मर ला पूरा होन दे, शादी ला रचाबो, रिश्ता फिट हो गे समधी महाराज, है नहीं? बेटा आवत जावत रही तोर घर, तो लेवा साहब हमन जात हन। ए, सियनहा। हाँ, बोल ना बेटा। गुसियाही मत, खाए हन तेल ला दे देबो वापस। गुसियाहू मत, है नहीं? आवत जात रही तोर दमांद हा। तो संगवारी, जय जोहार, जय छत्तीसगढ़। ए रहिसे हमार ड्रामा रहिसे बाल विवाह दहेज प्रथा। बाल विवाह दहेज प्रथा को रोकना है, एकर थीम हे ये नाटक के। तो जोरदार ताली से स्वागत मयारू अचरा परिवार के लिए।